लूका रचित सुसमाचार पहला अध्याय वचन 39 से 80 तक। मरियम और इलीशिबा कर भेंट। वो दिन मन में मरियम उठ के पहाड़ बटे यहूदिया रह कर एगो शहर में तुरते गेला। वो जकरिया कर घर में ढुक के इलीशिबा के जोहार कहलक। जैसे ने इलीशिबा मरियम कर जोहार सुनलक, छुआ गो उकर कोख में उछललक और इलीशिबा पवित्र आत्मा से भर गेलक और जोर से बोल उठलक, तोय औरत मान में धन्य आहिस और कोख कर फाल धन्य आहे। पाहे मोर ले बेस भाग कैसन भेटाला कि मोर प्रभु कर माय मोर भीरे आलाग। काले की देख, जैसन है तोर जोहार मोर कान में सुनाला कि छुआ मोर कोख में रीच कर मारे उछललक। धन्य आहे ऊ जे ई विश्वास करला कि ओके जे बात प्रभु बटे से कहल गेलक ऊ पूरा होवी। मरियम कर गीत। इकर में मरियम ई कहलक, मोर आत्मा प्रभु कर गुणगान कराथे, मोर प्राण आपन मुक्तिदाता ईश्वर में आनंद मनाथे, काले कि ऊ अपन गरीब सेवकिन उपरे कृपा कर नजर करलक। एखन से सब पीढ़ी मोके धन्य कही, काले कि सर्वशक्तिमान मोरले बड़का काम करलक, पवित्र आहे उकर नाम। उकर करुणा उकर डार मन के माने वाला मान उपरे पीढ़ी से पीढ़ी रही। प्रभु अपन बही कर सवंग दिखालक और जे मान अपने के बड़का समझत रहन उमन के तितर बितर कर दिलक। ऊ सवंगिया मान के उकर सिंहासन से उतराए दिलक और नरम मान के महान बनालक। ऊ भूखा मन के बेच चीज मन से संतोष करलक और धानी मन के छुछा हाथ घुराए दिलक। ऊ हमरे कर पुरखा मान कर संग अपन करार कर मुताबिक अपन दास इजराइल कर सहायता करे। ऊ अब्राहम और उकर छुआ पुता मान उपरे जुग जुग कर लागिन दया करे करार के याद कई रहे। 3 महीना लेखे इलीशिबा कर संगे रही के मरियम अपन घर घुर गेलक। जोहान बपतिस्मा देव का लाकर जन्म। इलीशिबा कर जन्माइक दिन पूरा होलाक और ऊ एगो बेटा के जन्म दिलक। जे बेरा उकर पड़ोसी मन और नाता गोत मन सुनले कि प्रभु उकर उपरे आनंद दया कई रे, तले ऊ मने उकर संग आनंद करलें। 8वां दिन ऊ मन छुआ कर खतना कराए के ले आनलें। उमन उकर नाम उकर बाप कर नाम उपरे जकरिया रखे के चाहत रहां। पाहे उकर माय कहलक, नहीं, इकर नाम जोहन रखल जाई। उमन कहलें, तोहरे कर गुतिया में ई नाम तो केकरो नहीं खे। ताले उमन उकर बाप से इशारा से पूछलाए कि उकर नाम का रखे के चहल। वो पाटी मांग के लिखलाक, इकर नाम जोहान है के। सब अचरज में पड़ गए। ओहे बेरा जकरिया कर मुंह जीभ पर बंधन खुल गेलक और वो ईश्वर कर स्तुति करते हैं बोलेक लगलक। सब पड़ोसी मान उपरे प्रभु कर डार छाई गेलक और यहूदिया रह कर पहाड़ बाटे ई सब बात मान चेहरो दाने फैल गेलक। सब सुने कला मान अपन अपन मान में विचार करके कहलाए, पता नहीं के ई छुआ का बनी, काले की सच्चे में छुआ उपरे प्रभु कर हाथ रहे। जकरिया कर गीत। जोहान कर बाप जकरिया पवित्र आत्मा से भर गेलक और वो ई कहते हैं अगमबनी करलक, धन्य हो प्रभु इज़राइल कर ईश्वर, वो अपन प्रजा कर सुधि लेलक और उकर उद्धार करलक। वो अपन सेवक दाऊद कर खंदन में हमरे लागिन एगो सवंगिया मुक्तिदाता सिरजान करलक। वो अपने पवित्र आगम वक्ता कर मुंह से पुरखा से ई कहते आला कि ओ बैरी मानकर और सब बैरी मानकर हाथ से हमरे के छोड़ाई। अपन पवित्र करार के याद करके हमरे कर पुरखा मन उपरे दया करी। ओ कसम खाए के हमरे कर आबा अब्राहम से कही रहे कि ओ हमरे कर बैरी मन कर हाथ से हमरे के मुक्ति करी, जेकर से हमरे निडार होई के पवित्रता और धार्मिकता से जीवन भर उकर भीरे उकर सेवा करे पराब। और हे छुआ, तोय अनाइत महान ईश्वर कर अगम वक्ता कहलाबे और तोय प्रभु कर डहार तैयार करे के ले उकर आगे आगे जाबे। तो ये उकर प्रजा के उद्धार कर ज्ञान देबे, जे उद्धार उमन कर पाप मन कर क्षमा से मिलेला। ई हमरे कर ईश्वर कर बड़का दया से हुई। ओहे दया से हमरे के सड़क से इंजुत मिली, जे अंधार और मोरान कर छाई में बैठे के वाला मान के इंजोत देवी और हमरे कर गोड़ के शांति कर डहार में चलाई। छुआ जोहन बढ़ते गेलाक और आत्मा में मजबूत होते गेलाक। वो इजराइल के भीरे दिस्तार होएक दिन तुलुक सुनसान राइज में रहे।